हाय रे, हाय रे, मोर दौना पान। बइहा माना झन तरसाना, बइहा माना झन तरसाना, तैं ही मोर हावस परान सजना, हाँ, हाँ। संगवारी हो, जय जोहार, मैं हों चंपेश्वर गोस्वामी। अउ आज हमर कार्यक्रम म हमर पहुना आए हवे दीपा महंत, जेन बहुत बढ़िया गीत लिखथे, संगीत देथे, गाथे, कॉमेडी घलो करथे, अउ अभी तो हीरोइन घलो बनइया हाबे, हीरोइन बन गे हाबे, चरित्र अभिनेत्री घलो हाबे, अउ अबड़ अकन जिनिस हाबे। तो सबले पहिली आपके हृदय ले अभिनंदन हे, स्वागत हे। जय जोहार दीपा जी। जय जोहार चंपेश्वर सर जी, और आपके न्यूज़ चैनल के भी जम्मो सदस्य मन ला जय जोहार, प्रणाम। मैं हा एकदम जरूरी चीज सबले पहिली पूछहूँ। जी। आज आप का खा के आए हो, तेल बताओ। आज मैं अपन छत्तीसगढ़ी डिश बनाए रहेंव मैं हा सुबह, दूध फरा। वाह। ओला खा के आए हूँ, पर माफी चाहूँ, आप मन बर नहीं लाए हूँ। त शक्कर ज्यादा रहिस कि कम रहिस हे? शक्कर ज्यादा कर डारे रहे हूँ और मैं दो बार में ओला खाए सके हूँ ब्रेक लेके। त खाए पिए ले अपन शुरुआत करत हन, त अइसने वो का का छत्तीसगढ़ी के जोन हमर व्यंजन हे वो आप बनाथो? सर, जैसे कि मैं एक गृहिणी हूँ पहली तो, तो घर में हमन जो भी खाना पीना बनाथन, छत्तीसगढ़िया भोजन, जेमा इड़हर हो गिस, डुबकी कढ़ी हो गिस, अउ लगभग 36 प्रकार के तो भाजी हमर छत्तीसगढ़ में, ओकर से भी ज़्यादा भाजी है। तो मैं लगभग सारा भाजी बना लेथंव अउ खाना अच्छा बना लेथंव सर, ओकर लिए आप ला मोर कोरबा आए ला पड़ही। बिल्कुल बढ़िया है भाई। अउ हम तो हमेशा जब कोरबा ले कोनो आथे ना, तो हम कथन कि कोरबा ले बिजली आहे करके। अरे बाप रे। अउ देख, चारों कोती हमर स्टूडियो में अंजोरे अंजोर बगरे हे। अरे। अउ ये कलाकारी के अंजोर हे। जी। हम तो चाहबो कि आप जोन छत्तीसगढ़ी व्यंजन के बात करत हो, ओला आप गीत संगीत में घलो लावो, अउ ओला हमर संगवारी मन सुनय। बिल्कुल सर, बिल्कुल। त अभी तो आप बहुत बढ़िया सिंगर हो, एक आध ठन गाना सुनतेन आपसे। जी सर, मैं सबसे पहली तो मैं अभिनेत्री हूँ और मैं तीन चार फिल्म करें, ओकर बाद में फिर मैं ऐसे गाना गुनगुनावत रहें, जो कि मैं एक the ADM production में कंटिन्यू उनकर साथ में मैं वर्क करे हूँ, आनंद दास मानिकपुरी जी के साथ में। तो वहाँ पे मैं गाना ऐसे गुनगुनात रहें, तो वो सर बोलिस मोला कि दीपा, तू अच्छी अभिनेत्री तो है, लेकिन साथ में गायिका भी है, तो तू कुछ गाने वाने लिख और गा, मैं तुझे चांस दूंगा। मैं बोले, ठीक है सर, मैं करहूँ, कोशिश करहूँ। फिर मैं एक दिन गाना लिखें, रात में गाना लिखें, और वो गाना मोला, मतलब, एज अ सिंगर यहाँ पे मोला स्थापित कर दिस इंडस्ट्री में कि दीपा महंत अभिनेत्री तो हावे, साथ में अच्छी गायिका भी है। वाह, बढ़िया। और एक गीतकार भी है, काबर कि मैं गाना ला खुद लिखे हूँ, धुन भी खुद बनाए हूँ, तो वहाँ से एक संगीत में भी अपन पहचान बनाए के कोशिश करे हूँ। त आनंद मानिकपुरी जी के जो फिल्म, पहली फिल्म सरई बिलासपुर से हैं सर हा, तो ओकर पहली फिल्म मा मोला गाना गाए के मौका मिलिस, जो फिल्म के थीम सॉन्ग है दौना पान। दौना पान बड़ ममहाथे। जी सर, बहुत ममहाथे। और वो तो मित्रता के परिचय देथे, है ना, दौना पान। मैं तो दौना पान ला ऐसे छेड़त निकलथव, हाथ में जिन खुशबू आथे, ओला सूंघथव। बड़ा प्यारा। हाँ सर, बहुत अच्छा औषधि भी है वो हा। तो दौना पान। हाँ, तो वो दौना पान ला ही मैं सोच के गाना बनाए। और हमन ऐसे सखा मन ला, सहेली मन ला दौना पान बोलथन और खोंचथन भी कान में, है ना? बिल्कुल, बिल्कुल। तो वही मोर आइडिया आइस और गाना लिखे दौना पान। तो ठीक है सर, दो लाइन मैं आप ला सुनाना चाहूँ। तो गाना ये है, हाय रे, हाय रे, मोर दौना पान। हाय रे, हाय रे, मोर दौना पान। बइहा माना झन तरसाना, बइहा माना झन तरसाना, तैं ही मोर हावस परान सजना, हाँ, हाँ, हाय रे, हाय रे, मोर दौना पान। तो ये है सर मोर पहला कोशिश। हाय रे, हाय रे, मोर दौना पान। संगवारी मन में बाहरी क्रेज होही आपके। हाँ सर, ये गाना से होइस क्रेज। तो संगवारी मन सन में मिले जुले के समय मिलथे आप ला? हाँ, सबला मैं टाइम देथों, स्कूल के संगवारी मन ला और मोर घर परिवार सबला समय देथों, फिल्म इंडस्ट्री के संगवारी मन ला भी समय देथों, तो ये चीज़ है। तो वैसे ये पिक्चर में कब से आपके पदार्पण होइस, कब ले आए हो आप मन? सर, मोला 7 साल हो गिस। मोर पहली फिल्म आए रहिसे बेनाम बादशाह, जेमा मैं बतौर चरित्र अभिनेत्री के किरदार करे हूँ। करण खान जी के जो दोस्त रथे, ओकर पत्नी के किरदार। बहुत अच्छा रहिस, मोला अनुभव अच्छा मिलिस। वहाँ से मोर जो यात्रा है, फिल्मी सफ़र मोर शुरू होइस। सपना बड़े हे, बहुत मेहनत करत हो, बहुत आगू घलो जाहू, हमर शुभकामना है। अभी कहाँ-कहाँ आप अपन आप ला व्यस्त रखे हवो? सर, मैं अभी अभिनय करत हूँ, साथ में गायकी में भी, और प्रोग्राम वगैरह भी करत हूँ, स्टेज शो, जैसे जगराता हो गिस, कमर्शियल प्रोग्राम हो गिस, कैरोके हो गिस, तो ये करत हूँ सर अभी। घर परिवार के बढ़िया सहयोग मिलथे? जी सर, घर परिवार के ही वजह से आज जो भी कुछ हवंव, वही मन के बदौलत हूँ। दीपा जी, आप बहुत बढ़िया अभिनेत्री हो। हम चाहबो कि आपके अगर एक आध ठन कोनो फेमस अभिनय हमर संगवारी मन देख लेतिस। जी सर, अब आप ला खाए पिए के बात बताहूँ मैं। हमर एक फिल्म जो हमर कोरबा से है, हमर निर्माता आदरणीय श्री गजेंद्र श्रीवास्तव जी, तो उकर फिल्म जिमी कांदा, जेकर निर्देशक भैया हमर अनुपम भार्गव, जो कि स्वर्गीय हो गिन हे, वो ह मोला कास्टिंग करे रहिसे हीरोइन के छोटे मामी के। वहाँ से भी एक अलग पहचान बनिस मोर, वो ह तो मोला स्टार बना दिस फिर। तो वहाँ पे मैं छोटे मामी के जो किरदार करे हूँ, ओमा फिर वो जो फिल्म के टाइटल जिमी कांदा, तो मैं जिहाँ जिहाँ जाऊँ, वहाँ मोला जिमी कांदा बोले। दौना पान गाना आइस तो दौना पान बोले। तो ऐसे है। तो जिमी कांदा के एक डायलॉग है कॉमेडी वाला, वो ऐसे है, मोर इंस्टाग्राम म कतना फॉलोअर है जानथस? 135 फॉलोअर है, 135। हाँ, तो ये जो डायलॉग रहिसे ना, वोला दर्शक मन और जहाँ भी जाओ ना, बोले कि बहुत फॉलोअर है तोर भाई, 135 फॉलोअर। तो एक भोली भाली महिला के कैरेक्टर रहिसे। तो अभी कतका फॉलोअर है आपके इंस्टाग्राम में? हाँ, अभी 2500 के आसपास होही। देखो, अतका फॉलोअर हवे, अउ डिमांड घलो है आपके अभिनय के। अतना फॉलोअर तो नहीं है, फॉलोअर तो बहुत कम है सर, काबर कि मैं एकदम एक्टिव नहीं रहूँ इंस्टा में, तो वही है। आप कैसन कैसन तैयारी करथो अभिनय के लिए? सर, अभिनय के लिए तो जैसे कोई भी मूवी में मोला अगर कास्टिंग करे हैं, तो पहले जब भी बातचीत होथे डायरेक्टर से, तो स्क्रिप्ट वगैरह जो भेज देथे ना, तो ओला मैं पढ़थों, फिर कोशिश करथों कि वो कैरेक्टर में मैं अपन आप ला ढाल सकूँ। तो वही तैयारी करथों, बाकी ऐसे कुछ क्लासेस वगैरह तो नहीं ले हूँ, बस खुद ही से जो भी है। अच्छा, आप जिमी कांदा के बात करत रहे हो, त जिमी कांदा त घलो बढ़िया बनाए बर आवत होही। हाँ सर, मोर एक नतनीन है, नतनीन मतलब मोर भांजी है, ओकर बेटी, ओह बोलथे कि मम्मी, तोर छोटे मामी ह जिमी कांदा बहुत अच्छा बनाथे। तो वाकई में मैं जिमी कांदा अच्छा बनाता हूँ, मतलब खाना अच्छा बना लेता हूँ सर, ऐसे बोलते हैं सब कोई, खाना अच्छा बनाता हूँ। खजवाए नहीं ना? नहीं, ओमा दही अच्छा से डालथो ना सर। हाँ, हाँ। दही ला बने डाले रहिहो, खट्टा अच्छे से डले रहिथे तो नहीं लागे। त ये जोन खट्टा वट्टा खवई है, आप सिंगर हवो, त कैसे करथो एला? मोला पता रहिसे आप ये वाला सवाल जरूर पूछो। कंट्रोल करथो? हाँ सर, कंट्रोल तो करथो, खाना पीना थोड़ा कंट्रोल करथो। जब भी कोई गायकी से रिलेटेड काम करना रथे ना, तो कंट्रोल करथो। अभी आपके एक सूत्रीय एक्टिंग के साथ साथ आप सिंगिंग में बहुत ज़्यादा ध्यान देना चाहत हो। जी सर। और आप ला सुने के बाद हमला लगिस भी कि एज ए सिंगर आपकी आवाज़ बहुत बढ़िया है, आप बहुत आगे धन्यवाद जाओ। सर, धन्यवाद। तो कितना तैयारी करत हो आप? और एकर बर खुद आप प्रोड्यूसर बनत हो कि कहीं ले आप ला प्रोड्यूसर मिलत हाबे? सर, मैं अभी ऐसे है कि कुछ कमर्शियल सॉन्ग तो मैं गाए हूँ, जहाँ पे मोर आवाज़ ला सुन के मोला मौका दिन। जैसे कि हमर महासमुंद के जो एक निर्देशक है राजेंद्र बालक जी, और वहीं से सिंगर भी हैं पोखराज साहू जी, तो वो मन मोर जब आवाज़ सुने रहिन ना, तो वो मन मोला मौका दिन, ओमन के मैं तीन गाना गाएं। और जब वो मन जैसे मोला गाना गवाइन, ओकर बाद अभिनेत्री के बाद मोला सिंगर के रूप में जानिन। फिर वहाँ से मोला लगिस कि मैं भी कुछ अपन करों, काहे कि एकदम से कोई तो मोला मौका नहीं दिही, तो क्यों ना मैं खुद अपन गाना लिखंव और फिर अगर कोई ला पसंद आही तो वो गाना ला मैं सेल करहूँ या तो फिर जैसे भी बनही आगे काम करना है। तो गाना मैं गाए भी हौं सर, कमर्शियल भी गाए हौं और खुद के भी अभी आने वाला भी है। बहुत जल्दी आप मन के आशीर्वाद मिले, दर्शक मन के प्यार आशीर्वाद मिलही तो वो गाना भी मोर जल्दी आ जाही, जेमा मैं हा लीड दिखा भी, लीड हीरोइन के रूप में। देखो, हम जिन जिनिस ला पूछइया रहेन, वो चीज ला आप बता देव, अब लीड हीरोइन के रूप में आप दिखत हो। जी सर। तो भाई, आप बहुत बढ़िया सुंदर दिखव। जी सर। बहुत बढ़िया तैयारी करो, जैसे सब झन एक्सरसाइज करथे, वैसने एक्सरसाइज घलो करो। जी, मैं मोटी हूँ। और डाइटिंग घलो करत हो तब तो? सर, मैं डाइटिंग ऐसे है कि उल जलुल खाना पहली जो भी खात रहे ना, तेला कंट्रोल करे हूँ। और छत्तीसगढ़िया हूँ, तब भात बिना तो मन ह नहीं माढ़े। रोटी खाए के आदत उतना नहीं है, कभी कभी के सुबह ही रोटी खाथन हमन, दोपहर में, और रात के तो चावल ही खाथन, ऐसे है। तो दीपा जी, आपकी आवाज़ बहुत ही बढ़िया है। हम एक ठन अउ गाना सुने के लालच लागत है। अरे सर, बिल्कुल। तो का सुनहू आप? आप ला जो अच्छा लगे वो गाना हमला सुना दो। जी, जो भी गाना, तो मैं अपन फिल्म बेनाम बादशाह के गाना गाहूँ, जेला नमामि दत्ता जी गाए हैं, फोक सॉन्ग है। ऐसे मोला चढ़ गे रे, का तैं हा पिलाए, नशा में मन भर गे, मोला नशा में डारे रे। मउहा झरे रे, मउहा झरे, मउहा झरे रे, मउहा झरे, मउहा झरे रे, मउहा झरे, मउहा झरे रे, मउहा झरे। डोंगरी के तीर लगे हे सांची, डोंगरी के तीर लगे हे सांची। लाली परसा बन मा फूले, लाली परसा बन मा फूले, मउहा झरे रे, मउहा झरे, मउहा झरे रे, मउहा झरे। तो ये गाना रहिसे प्यारा गीत जो मोर दिल के करीब है। भाई, आंधी तूफान में मउहा आमा सब झरत हे, अउ इहाँ आपके गायकी ले हमर स्टूडियो में खुशी अउ उमंग झरत हे। धन्यवाद। तो आपके सफलता के कामना है। आप बहुत अकन पिक्चर में काम करे, बहुत अकन आपके एल्बम आवत हे, अउ हमर कोति ले आप ला शुभकामना है। भरपूर एनर्जी के साथ, बहुत सुघरई के साथ आप आगे बढ़ो, अउ आप ला जावत जावत धन्यवाद कहे ले पहली हमर संगवारी मन बर एक ठन अउ गाना आप अपन सुंदर आवाज में सुनाते हो, फिर आगू। जी सर, एक मैं फिल्म देखे रहें, छोटे रहें त, मया दे दे मया ले ले, ओमा के अंताक्षरी में जो लास्ट गीत जो गाए हैं, वो गीत ला मैं गुनगुनाना चाहूँ। गाय चराए हिया कर ले, गाय चराए हिया कर ले, दोस्ती म मजा नइये बिहाव कर ले। मोर झुलतरी, मोर झुलतरी गेंदा इंजन गाड़ी, सेमर फूल गे, सेमर फूल गे आकाश मा चिटको घड़ी, नरवा मा, नरवा मा गोर लेबे गा, नरवा मा गोर लेबे गा। भाई वाह, बहुत बढ़िया आवाज़ है, बहुत बढ़िया आप गावत हो। अब एक ठिन अउ जिनिस बचथे, एक अभिनेत्री के लिए परिधान बहुत ज़्यादा ये होथे। ऊपर से तो आप छत्तीसगढ़ के अभिनेत्री हो, परिधान में आप ला जब आप काम करत हो, जैसे आपके दिखत है अभी बढ़िया मस्त पहिरे हवो, है ना, तो ये परिधान में आप ला का पसंद है? सर, मोला हमर छत्तीसगढ़ के जो परिधान है, लुगरा, पोलखा और ये जतका भी गहना गुठा, वो सब मोला पसंद है। फिर अभी मैं सलवार सूट पहिन के आए हूँ, तो एक ठा ला बस पहिने हूँ। तो बस सबो पसंद है। तो अइसन आप छत्तीसगढ़ी ले भरे, छत्तीसगढ़ी ले पगाए अउ छत्तीसगढ़ियापन ले सजे आपके विचार हे, आपके आवाज़ हे, आपके अभिनय हे। हमर मन कोति ले आप ला बहुत शुभकामना हे। आप हमर कार्यक्रम में आए हो, हमर मन संग बहुत बढ़िया गोठ बात करे हो, बहुत बढ़िया बढ़िया गीत सुनाए हो। दीपा जी, आप ला बहुत बहुत धन्यवाद। जय जोहार। चंपेश्वर सर, आपके गाड़ा गाड़ा धन्यवाद और आप ला प्रणाम, जोहार, और साथ में आपके दर्शक मन ला भी जोहार, प्रणाम। त संगवारी हो, देखत रहो हमर कार्यक्रम ला अइसने। आज बस अतकेच, देवा बिदा, जय जोहार। जय जोहार।